तो राम राम सा कैला जी। राम राम सा, राम राम सा। तो आज आप राव जी डिजिटल स्टूडियो रा दर्शकां ने की बात सुणावोला सा? पहली तो म्हारा मेहमानां ने घणा घणा राम राम सा। हाँ सा। तो आज मैं मेहमानां ने सुणावां बात के संतोषी सदा सुखी और संतोष सबसे मोटो धन। धन। उसकी बात। सुणाओ सा राव जी। तो कांई होया हरीश जी। हाँ सा। तो आगे एक राजा साहब हा। राजा साहब हा। आगो दियो पाछो पड़तो, बेमाता कोदो दळती, चांद सूरज रसोड़े तपता। तपता, हाँ सा। एकूकी घड़ी लाख लाख री काढता हा। तो कोई बात री कमी ही को नहीं। तो राजा साहब राज करे और जनता बहुत ही बढ़िया खुशी री लहर में रहवे। रहवे जनता। कोई बात री कमी कोई नहीं। और न्याव करे तो दूध रा दूध और पाणी रा पाणी करे। इतो बढ़िया राजा। राजा हो। अब राजा साहब राज करे। हमें। तो एक दिन राजा साहब मन में विचार विमर्श करियो। करियो है मन में। सारी राणियां बैठी और राणियां ने कह्यो, राणियां। कह्यो, बोलो राजा साहब। के आपणो राज है वो नगर है। नगर है। इरी आपां भ्रमण करां। करां भ्रमण, पूर देखां। देखां कि भाई कुण सुखी है, कुण दुखी है। हाँ, देखां। जणे आपां ने कोई पतो लाग जाई। जणे राजा साहब कियो, आपां हाथी है, घोड़ा है, ए सागे ले लां, अर आंरी सवारी करन आपां पूरा शहर में घुमाई कर लेवां। और पूरो नगर देखां के भाई, एक तो जनता कहवे कि भाई म्हां हगळा सुखी हां, और या सुखी है कि नहीं? नहीं है। तो ईरो आपां आराम आराम ऊं चालां, तो आपां ने पतो लाग जाही। तो अड़नूं तो राणियां सज धज गी और राजा रा लड़का और राजा री लड़कियां। लड़कियां। और राजा साहब हाथी रे होदे और चंवरां रा हरीश जी फटकारा लागे। लागे है। अबे 50 संतरी आगे न 50 संतरी लारे। लारे। अबे राजा साहब री जय बोले, राजा साहब री जय हो, राजा साहब री जय हो। जय हो। अब वे गलियां गलियां फिरे और राजा साहब पूरी शहर में, नगर में घुमाई कर। करे है घुमाई। अबे राणियां आरामूं माथे, लोग दुनिया बांणी सेवा करे और सबां रे चंवर ढुळे। ढुळे है। अबे घूमे घूमता घूमता एन बारे एक रोड माथे एक सराय बणियोड़ी। बणियोड़ी। बी सराय में हरीश जी एक संत महात्मा बैठा। बैठा है। गांव में गिया भोजन लेवण ने। लेवण ने गियोड़ा। कीं जीम लेवां न कीं सागे लियावां, एन पाछा आन हराई में बैठ जावां। तो संत घुमाई करी तो हरीश जी, संतां ने बाने चौथोड़ो टुकड़ो कोई बाने दे दियो है। बत्ती कोई रोटी दीवी कोई ने। संत विचार करियो, भाई लिखियोड़ी इत्ती है, तो आपणे तो आई ज घणी। आई घणी। संत बठे आ हराई में आपरा आन बा चौथो टुकड़ो रोटी रो लियोड़ा बैठ। बैठा है। एन कहे भाई आपां जीम लां, एन शाम पड़ी जणा आपां सोय जावां। तो यूं गण हरीश जी आ राजा री सवारी आवे, अबे राणियां, लड़का, लड़कियां और पूरो ही नगर उमड़ पड़ियो। पड़ियो है। अड़ने तो लोग कई राजा ने देखने आयगा। आयगा। राजा साहब हाथी रे होदे बैठा। बैठा है। और राजा साहब री निजर पड़ी, बे संत बैठा, बांरे माथे निजर पड़ गिवी है। राजा साहब विचार करियो। करियो है। कि यो चौथो टुकड़ो लिया बैठा न थोड़ो थोड़ो खावे। खावे है। तो इने इता टुकड़ा तो संतां री भूख भागे को नहीं। राजा कियो, आंरूं दुखी तो कोई है कोई ने। अबे चौथो टुकड़ो खाई जण रात भर आंने नींद कीकर आई? राजा साहब ने हरीश जी संतां माथे दया आय गिवी है। राजा साहब तो वा सवारी पूरी जित्ती कित्ती बे गलियां ही, बांरे गलियां रो पूरो भ्रमण कर लियो है। राजा साहब तो हरीश जी पाछा आपरे दरीखाने महलां आय गया। अबे राणियां आपरे पाछी महलां में जाती री है, लड़का आपरे पाछा महलां में जाता रिया है। और हाथी हूँ हेठा उतर राजा साहब भी महलां में पधार गया। राजा साहब रे एक ही मन में, मन में ही। कियो वांने संत है जिका ने घरे ला एन भोजन करावणा है। एन चौथा हिस्सा रो टुकड़ो बांणो भोजन, बांणी की पूर्ति हेवे कोई ने। राजा साहब बुलाया संतरिया ने, वा तो भाई उठे राजा। राजा। राजा रे मान लो कहणो भाई कुण नी आवे बठे, दे बेग पे संतरी आय गया है। जाणी गावे बाजरी, बाणी बजावे हाजरी। हाजरी। बोलो राजा साहब, कियो जाओ रे संतरियां, एक हराई में फकीर बैठो। बैठो है। बी फकीर ने अठे लान भोजन कराऊं। करावणो है भोजन। कियो सा, आप हुक्म दियो तो जावां अबार। अबे हरीश जी वे संतरी तो जावे, वे संतां ने लेवण। जावे है। राणियां ने ऑर्डर दियो, राणियां, संत महात्मा आई घरां, एन बाने भोजन करणो। करणो है। एन बाने करण। करण। कियो इनो कई बात रो सोच करियो जरूर। अबे संतरी तो आई नी पूछी कि भाई वो संत की कहवे तो की जवाब देणो, पण राजा रो भाई ऑर्डर हेवे, जण भाई संतरी पाछा बोले को ने। बाने कहवे ज्यूं करणो पड़े। अबे हरीश जी राजा साहब बे संतरी ने ऑर्डर दियो, बे संतरी जाता रिया है। आगे संत महात्मा चौथो टुकड़ो लियोड़ा बे थोड़ो थोड़ो कुड़कुड़ करे। करे है। एन थोड़ो थोड़ो वो पाणी गुटको ले। लेवे। अब वे संतरी जान कियो, संतां, आपने म्हारा राजा साहब बुलाया है। संत कियो, राजा साहब बुलाया कैंता? कैंता? कियो बुलाया सा आपने रोटी जिमाए। रोटी जिमाओ। संत महात्मा कियो बे रोटी कैंता ही जिमावे, जको जान थां थारा राजा साहब ने पूछो। पूछ न आओ। पूछ न आओ जण फिर बाद में मैं थारे हाथे हाल जाऊं। हरीश जी संतरी पूगा जको हागे ही पगां घोड़े चढ़, एन पाछा राजा रे दरीखाने आय गया है। राजा साहब कियो रे लाया कोनी संतां ने? कियो राजा साहब, संत आया कोई नहीं। संत कहवे कि आप भोजन मने कैंते ही कराओ। कराओ। बीरो जवाब दे दो, एन मैं थारे घरे भोजन कर लेऊं। राजा कियो रे आछी बात करी, थाने कहणो के भाई मैं आपने जिमान में धर्म करां हां। जको आप म्हारे घरे भोजन कर लेवो। यूं कर हरीश जी, पाछा गया। गया है। संतरी जान, संतां, आपने म्हारा राजा साहब बुलाया। बुलाया। कियो काई उत्तर दियो म्हारो प्रश्न रो? कियो सा, आपने जिमान राजा के म्हाने धर्म घणो ही है। एड़नो संत महात्मा कियो पाछा जाओ। आपरे राजा साहब ने केवो के धर्म री माँ कुण? माँ कुण है? बीनो म्हाने उत्तर दे दीजो न मैं आपरे घरे आलन भोजन कर लेवां। ए तो हरीश जी संतरी कियो रे, आपां बीच में कोजा फस्या। पूछे प्रश्न, एन राजा साहब देवे उत्तर। उत्तर। आपां बीच में फिर फिर काया हो जावां अबे तो। अबे हरीश जी, ए संतरी आन कियो राजा साहब, संत तो आया को नहीं। कियो क्यों? के क्यों कई, आप कियो मैं धर्म करूं, एन म्हाने धर्म है ही, एन संत महात्मा के भाई धर्म री माँ कुण? कुण है? एन बीरो जवाब दे दीजो, न मैं भोजन कर लेऊं। एन मैं थाने मनाई करां को ने। कियो जाओ संतरियां, एन धर्म री माँ तो है दया। दया है। जको थां इतो जान कह दीजो, संत थारे हाथे आय जाई। ए संतरी हरीश जी पाछा हागी घोड़ा माथे बैठ संतां कने आय गया है। संतां ने कियो, संतां चालो। कियो उत्तर दो। कियो धर्म री माँ है दया। दया है। ए संत विचार करियो रे राजा वेड़ो उत्तर दे। देवे। एकर औरूं पूछां प्रश्न, एन फिर बाद में आपां भोजन कर लेवां। कियो रे दया है, धर्म री माँ, तो दया रो बाप कुण है? बीरो जान केजो राजा साहब, उत्तर दे दो, एन फिर बाद में भोजन कर लेवां। ए संत री हरीश जी पाछा हागे पगां रवाने हो गया है। संत री आपस में विचार करन कियो रे संतां ने संत केवे, एन आपां राजा ने हौळ जान केवां। केवां। के राजा साहब, ए संत है जको पूगोड़ा पुरुष है। पुरुष है। और ए संत मान लो कम है को ने। ए जान कियो राजा साहब, आपने संत प्रश्न करियो। करियो है पाछो। के भाई दया रो बाप कुण है? कुण है? एन इनो उत्तर दे देजो, एन फिर बाद में भोजन कर लेवां। तो राजा साहब, म्हाने बीच में घड़ी घड़ी फेरो मत। मती। एन बे एड़ा बेड़ा संत है कोई ने। जको आप जाणे कि कोई यूं ही फिरे है, फिरकोड़ा है, कोई कावड़िया आवड़िया है, बे कावड़िया है कोई ने। बे हकीकत में संत है, महापुरुष है, ज्ञानी है बड़ा। बड़ा ज्ञानी है। अगर आप ही चालो तो संत आई जावेला। ए नीतर संत आवे को ने। तो राजा साहब रे हरीश जी संत री कहणो बा बात दिमाग में आई गिवी है। दिमाग में आई, एन राजा साहब उण बाणे पगां, एन हाथे सगळी राणियां। राणियां। अब वे हगळां रे पगां में पगरखियां ही कोई नहीं। कियो एड़ा संत तो मिले न कोई मिलावे। एन आणां दर्शन ही बहुत दुर्लभ है। है। एन घरे लान भोजन करावां जणे आपां न्याल होय जावां। एन बाणां तो चरण मंड जावे घर में, जणे आपणे घर में सब सुख शांति होय जाही। यूं गण हरीश जी आगे राजा, लारे राजा री राणियां। राणियां। एन साथ में संत री। अब वे संतां रे आश्रम बठे सराय ही, बठे राजा साहब जाता रिया है। राजा साहब जा एन संतां रे चरणां में माथो टेक दियो है। संत दी आशीर्वाद, राजा साहब बोलो। कियो संत महात्मा, मैं गलती करी। करी हूँ। एन मैं संतरियां ने भेजिया, एन मने माफ करो। कियो आपने माफ ही छे, पण म्हारो तो प्रश्न है जिकनो उत्तर दे देवो आप। और मैं आपरे घरे भोजन कर लेऊं। कियो राजा साहब, आपने कई विचार बणियो जणे मने आप भोजन कराओ। कराओ। कियो संतां, मैं ई नगर में सवारी करी। करी ही। जण म्हारे सवारी निकली, राणियां ही, लड़का हा, लड़कियां ही। ही। जण आपरे हाथ रे मांयने चौथो हंसा रो टुकड़ो रोटी रो। हो। जण मैं देखियो आपरे जिता कोई दुखी है कोई ने। जण मने आपरे माथे दया आई गिवी ही। कियो राजा साहब, दया आवती जणे आप बी टेम ही मने सागे ले जावता। ए तो राजा साहब बणावणी बात। बातां है। तो राजा साहब, तो ईरो बाप कुण है? दया रो बताई दो, एन मैं रोटी जीम लेऊं। कियो संतां, ईरो तो आप ही बताओ, और म्हाने तो इतो ज्ञान है कोई नहीं। कियो राजा साहब, मैं पूरा नगर में फिरियो, जण मने चौथो हिस्सा रो टुकड़ो मने कोई दियो। दियो हो। जण मैं इणूं ही संतुष्ट हूँ के म्हारे इत्तीक रोटी मिली नी तो मैं पूरी रात निकाल लेऊं। एन ईरो, दया रो बाप है संतोष। संतोष। सबसे मोटो संतोष है। है। तो मने इत्ती रोटी मिली नी तो मैं संतुष्ट हूँ। हो। और मने कीं चाहिए कोई नहीं। कियो संतां, म्हारी गलती हैगी, एन आप म्हारे घरे चालो, चरण स्पर्श करो। कियो नहीं, म्हाए मान लो हीरा है, खीरा है, ए म्हे जीमणिया थोड़ी। नहीं हाँ। म्हाने हूकी पाकी मिल जावे तो बिणूं ही मैं संतुष्ट। हाँ, जावां। म्हे कोई चटपटा खावां कोई नहीं। राजा साहब, आपरे महलां में जीमिया जिसा हां, और सबसे मोटो संतोष धन है और सबसे बड़ो है। बड़ो है। राजा दोनों ही कान पकड़िया, कियो वाह संतां, म्हाने आज वो ज्ञान मिल गियो है। और म्हे हर तरह हूँ मान लो जल्दबाजी करां तो अब म्हाने भाग्य में कोई भी चीज मिली, बीरूं म्हे संतोष कर लें। कर लेवां। और सबसे मोटो संतोष धन। आ बात आपने मैं धन्यवाद सा कैलाश जी। तो आप लोगों ने आ बात केड़ी लगे? आप लोग इण बात ने लाइक करो, कमेंट करो, शेयर करो और राव जी डिजिटल स्टूडियो ने ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो ताकि और भी एड़ी बातां आप तक सबहूँ पहली पहुँच सके। धन्यवाद सा।